अजी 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 भौजी भैया काहे लगे रोई थथिन जी? की कहिए जी, आज हम कुछो न बोली है जी। झूठ मूठ के देखत न हो हमरा पर इजलेम नहीं ले हाथिन। ताइन जी तो चोराइनहु है ताना कहे थथिन जी। आइन जी तो तोरो हमरा पर लगा हाको कि साके लगल रहा को ना। क्रिस्टा रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी। प्रेजेंटेड बाय क्रिस्टा फिल्म्स। भौजी जैसे है तैसे है बोलम तो भैया बैठ के रो देथुन। जैसे है तैसे है बोलम तो भैया बैठ के रो देथुन। तो जैसे है धोबा हूँ का पड़वा से तोरो धो देथुन। तो जैसे है धोबा हूँ गेंदरवा से तोरो धो देथुन। बोला हूँ जे तू बोलिया जी भौजी सभे छोड़ा देथुन। बोला हूँ जे तू बोलिया जी भौजी सभे छोड़ा देथुन। त जैसे है धोबा हूँ गेंदरवा से तोरो धो देथुन। त जैसे है धोबा हूँ का पड़वा से तोरो धो देथुन। कलहे तो आइलखिन भैया दिल से कामा के जी। रख ले लहूँ पर्स में पैसा कुल तू चोरा के जी। अजी चोरनिया भौजी अजी तोरा जी रुका। कलहे तो आइलखिन भैया मुंबई से कामा के जी। रख ले लहूँ कुल है पैसा पर्स से चोरा के जी। अजी रह तो ऐसने लछनिया त जाइमी त जो कह देथुन। अजी रह तो ऐसने लछनिया त पकड़ के कुदरा से काट देथुन। त जैसे है गांजा हूँ तू आटवा से तोरो गांज देथुन। त जैसे है धोबा हूँ बर्तन महायो से तोरो धो देथुन। क्रिस्टा रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। जी भले हल खुन न पढ़वा की होल खुन बाड़ी का में जी। भूपेंद्र बिहारी 10 भतार पूज के खुश होल खून तोर मामी जी। जी भले हल खुन न पढ़वा की होल खुन बाड़ी का में जी। भूपेंद्र बिहारी 10 भतार पूज के खुश होल खून तोर मामी जी। की जय कुंदन भैया नियन तोरो खो देथुन। उत्तम बबुआ के मौगी नियन तोरो खो देथुन। त जैसे है गांजा हूँ तू आटवा से तोरो गांज देथुन। त जैसे है धोबा हूँ का पड़वा से तोरो धो देथुन। क्रिस्टा रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।